ए पागलो आ ए पागलो अलटा बुआन रे करट चलान के जिबर আছে के ना डकवाया अले बंगा बेदरी पिकलाटा बुआन केते पिकलुस के रे एते खोला रे डकवा आछस मोरे पागलो তুই বলে এবার দেখ রে পঞ্চা বললে কে তুই কিনুনি এই মধুয়া সোলা বের দেখ দাবুয়ান রে या सुमनी केड़े बेल खन बाटे नहीं केड़े बेल खन बाटे बारी आइलुस एबे तो आइली या आज बड़ सुंदर दिसबो आछस रे यार ना पुष्कन काय हे मोर मार नाची बड़े मार काइटा लगाइलु आछस रे सुमनी यार ना पुष्कन काय नहीं मुए काइटा लिबुएलु कुतरी गु खाइ कि रे उनार बास नहीं मोर मार ची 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 छो मोर 10 टका लाल से गाला बे ए सुमनी कायला मुए काइटा लगाइलु छु सत कता क अलटा डाबुआन बिगी करट चलान के जिबर আছে डाबू आन देबी अरे केनोटा देरलुस की मके बंगा बेदरी पिकलाटा ओ हो सेटा की तीन जोड़ी ओ हो रो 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 ये दा सुमनी ये बेटा सुन অলপ সাইড को कायले तोर भाई डिजाइन साड़ी गोटे केनी आन देली अछि रे हैं अलकेन तटा फाटी आरी आन ली अछि पिलर भाई साड़ी गोटे 60 गोटे आन ली अछि अलकेन तटा अलता काय देख हिसाब कर देबी तार थकाय तोर भाई डिजाइन साड़ी 300 देली अछि पिलर भाई साड़ी आरी कामीज 250 टका केते गला 550 टका कि नहीं मुई टांगनी गुड़िया 16 पारनी पद्मा लोग खाइली 1200 टका केते कइला हैं 1750 सुनाई जे 1750 टका आइला गाय 50 टका गोटे थबाई करी आनली अछि हैं 50 टका गोटे थबाई करी आनली अछि हैं ये दे काय বলে মোর দেখিয়া काय बोल मोर दिखे केते रो रो देख ঘরে নুন মরি চাচা নাই মোদা খাই পুত্রে সে চটকে বেলে मोर दिखे तो इज्जत आते कि ना रे मोदा काय बोलतो सब बेले डाबुआन बोले डाबू नहीं बोलती टानी गुड़िया नी 16 पारनी पद्मा लोग खाई बारी आइली तो काय डाबू बोलले আর তোকে খেনোটা দেবি তা ओटा वन बोल काय বলগলাটা দেলি কাই 50 টাকা গোটে ओनली 50 नो से की या ओनली 50 नो से আরে কেন করবি 1750 টাকা খরচ হইলা কইলে আর बंगा बेदरी पिकलाटा केने कोलो বাঙ্গা বিগলার তো হিসাব कर दिली কাই तीन जोड़ी नहीं लुजे বাঙ্গা নিরলি 3 জুড়ি हां হ্যাঁ काय বলুস काय টমাট নিরলি গটারাই काय बोलो মুলা নিরলি
बोलाइलिस बिला नले म मार देता तुम बाबा अरे मौत खाई उसका की मोरा बीच में ना ओइ लागि पक्नु এরে ধন পুড়াও ओइ लागि पक्नु না মান রে अरे বিলি দেশে সেটা করে পক্नु লোক মারবার নাই সমান সত্তর ঠান্ডা মার দিল अरे आके मार उसका নাই নাই তোর মাকে তোরা একে না মারি अरे मौत खाई उसका की এই দর্পণ ए ফুটাই बिला দিছে आज मार तो आके मौत खाई आज मार उसला अरे दे मौत का के ऐसा लोग मारसी अरे चाट ली এ পিলা ওর মারা সত্যি নাশ করে দিলা এ বিলা তোরা বুয়াকে তোর মামার সম্পত্তি বুড়াই দেবো সুবে হ মোর মারে তোকে মরবাকে জায়গা নেই রইল কি হ্যাঁ সমান তোকে মরবাকে জায়গা নাই কি সমান সেন্টার থানে আকাশ করি মারবুস হ্যাঁ দন বুড়াও ফোট টাকার নইলে अरे मार उसका की आया के তোরে শিখাই দের লাগি রে सिकाई देली पक्नु হ্যাঁ এ গুলাই গার লোক শিখাই দের লাগি হ্যাঁ अरे मार उसका की आया के শিখাই দের লাস কিনু নিমন আদে লাজে বাচত রে তোমার সঙ্গে নবারি নমস্কার হ্যাঁ এ পিলা তুই মারলুস তো ডাইরেক্ট জীবন নেইতে মার দেইতুস अरे হ্যাঁ मौत खाई उसका নাই এবে মদ না খাইয়া দে मौत खाई बियर। उसला देगारी বিয়ার খাই কন্টাক্ট লাখা ए बिला আর কাই শিয়ার মার তো अरे काय सुगी বাঙ্গা বেজরি বিকি বিকি করতো থাকি গালিনি গাটি গায়ে সাইকেল ঠেলাই ঠেলাই করি হ্যাঁ মুখে গাই মোটর সাইকেল গেন্দলাচ্ছে থরাইয়া কি রে ও নো তাকি যাইরলি এবে তাকলা বলে গুড়ি গিলা বিয়ার খাইবি अरे मौत खाई उसका হ্যাঁ গুড়ি গিলা খাইবি দেখবুস কি देखबुस की यारी এ আর বলো পিলা, দাই দস্ত কাইটা রে देखबुस बोले को নাই কাইটা দেখাইবুস ना देखबुस की এই কাইটা রে দেখাইবুস देखबुस बोले को হ্যাঁ দেখাই কে রে দেস তুই ए बिला দেখাই দস্ত আর করতর देखबुस की কে রে মুখ দেখাইলানি হ্যাঁ দেখাই দস্ত আলে কাইটা দেখাই বুঝরে मुंह दगालिनी এলে কাইটা এই কাইটা দেখাইবুস রে ए बचाड़ा करूली सटा देखबुस দেখাইবুস हां দেখাইবুস हां দেখা তো দেখাই বিলা করে দেখ তো শোনে কে রে দেখাই তুই করে দেখা তো। দেখ দেখা হ্যাঁ দেখা হ্যাঁ কিসনা থারলুস अरे मौत खाई उसका মরাই বুসা কাবে কাই কি মুখে এ পিলা মুই তোকে পাইলি আছি কি তুই মোকে পাইলি আছিস কত সত্য ए কথা কহ। बिला হ্যাঁ তুই মকে পাইলি আছিস কি মুই তোকে পাইলি আছি কেনতা কাতায় বসো গো তুই কেনটা খাই বুঝ তুই না তোকে তোর মা পাইলা কি কুতরি পাইলা আছে কত সত্য কথা না তোকে তোর মা পাইলা আছে কি কুতরি পাইলা আছে সেটা সৎ কথা কত মরাইলা এ পিলা দারলুস না এটাকে হ্যাঁ এটা কার দার তো দারবি কি দার তো দারবি দার দেখাই দস্ত আজি সরি গেল সরি গেল সাজি मारबी की अरे मौत खाई उसका রোজ अरे রে मौत खाई मारबुस किया यहाँ पे আর কাই শিকিনা মদ না খাইয়া দিননি মদ মোকে খাও हाँ ये वाला चाट लिया हर गोट মদ गोट के খাইলি বলে আজ খাইছু কুকুর বলে? খাইলা বলি পা আজি हाँ चाट लिया ले हाँ चाट ली সবগুলো কোন মাপ্রু মাইজি দেবতা উদার ফেরম লবলি লাগো মাতা এ পিলা মোকে মারি মারি এন্তা করে মরাইছি না এই বা আটু এ পিলামন আজিকালি পিলামন এন্তিয়া কানা মোর মারান ইটা বেলতানি বড়াই রে বুয়া এ বুয়া কে কুটা মারতিরলে তোর বাপ্পা ইতি সমাইছি বিষ বুসা খাই করে মরি গেলে বল ए बुआ হ্যাঁ तो कोड कथा कइबी की কাই কথাও सबु रहे बुआ मन पाट पड़ाइला नि तू अगाइन ती मौत खाई खाई बुझते रही उसकी নাই কাই তরো কাই কাই কথা কইব তুস কিও দারু মনে লগে কুড়াত নাই নলে পড়াই দিতি গন্ধে হ্যাঁ ना ना यो
স্কুলে পাঠ পড়াবা স্কুলে পাঠ পড়ি কাই করবস তুই চাকরি করবি কলেক্টর হবস কি হ্যাঁ छो तो रया के कंडक पढ़ाई देस रे गंदा थाड़े की बाटे काय बोलूस पाहुलो है काय बोललोस तुम रया नहीं करी स्कूल पढ़ाओ बोली ए स्कूल जिबुज रे फिला হ্যাঁ तो बादशाह के दवाई कह तो দিদি মন দে ভাই ওটা দে ভাই দিদি মন ए ওটা দে ভাই दीदी मनोडा दवाई मोरी गालू ए तो गोट काम कर रे फिला हमर तन डाकियान को 2 दिन रात तो छाटना गोटे गेनियान दिबी हैं ओंडा देले बेलिए भाई जबरे भाई दीदी मन নাই কুকুড়া মনে হলো বিছাই ভাইবে না কুকুড়া ওটা স্কুলে পাঠ পড়বার গেলে ওটা দে ভাই দিদি মন এলে ই সাইজ লাগতে ভাইবে तू तो कोई लागे बुद्धि नहीं की रे फिला स्कूल गले कुकुड़ा अंडा दवाई बाबा बोले नो है दीदी मन अंडा दवाई बोले मुझे दीदी मन खड़े लगा अंडा दवाई बोलते रली দিদি পাঠ হ্যাঁ? পড়লে সে ওটা দে ভাই दीदी मन अंडा देले तो ये दी साइज दवाई कुकुड़ा मन डकला काटा নাই আমার গার দিদি তো বড়টা আছে আমার গাঁর দিদি তো याद दे मोर नी 3 फुट ऊपर আছে বড়ে বড়ে ওটা দেবা কথা बड़े बड़े अंडा देवा खाता मात्र मुई कुकुड़ा अंडा देखली अछि रे पिला मुई लोक अंडा देखि नै मोर मारन तो जुआर रे तोरा तो गड़ के नमस्कार তোর হ্যাঁ। পিঁদলা চেটি के জোয়ার तोरा पिंदला छेटी के जुआर कौन दुकाने गेनबो अच्छा साल एडक सुंदरता बारी आइला एटा हमर पिलर डोकरी बुआरी हां सटा फटा नहीं পাঠ পড়াছিস না আকে মন করে লাগাই आके मन करला याद मन मंदिरे केंता केंता कर लेका लेकी कर छाड़ी देला বিস্কুট মারলা এবে মো চার বুঝ কি না কো তো हैं মো চার বুঝ কি না तो कोइली काई मुई मत छाड़ दे बोली नहीं तू कोइली नहीं बांडा जे मुई कोई तेरली तो है बोल मो दाजी तनी नाच करना खाई हां मुई तो पाठ पढ़ाई हां হ্যাঁ रेडी मुई पाठ पढ़ाईली आले হ্যাঁ ए सुमनी पागलो आज जुबेरे बेला गानी जो बितरे ए बिला आला जुआ लाओ बेला लानी जो ए बिला ए मोर चपल लुकाई ना दिया